अगर आप भी चाहते हैं डीजे बुटेली के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। biharmasti.in म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया डीजे विकास रीगा सीतामढ़ी। हो गइलू झंडील लागे चीज तोहर बाटल बा, हो गइलू झंडील लागे चीज तोहर बाटल बा। कथी करेलू ये बॉबी एरी तोहर बाटल बा, कथी करेलू ये बॉबी एरी तोहर बाटल बा। तरसल नाही कोनो लागे सब काके आटल बा, कथी करेलू ये बॉबी एरी तोहर बाटल बा, कथी करेलू ये बॉबी एरी तोहर बाटल बा। रहिलू बीजी तू काथी करे में, देखिले हते हते घूमे नु सरे में। रहिलू बीजी तू काथी करे में, देखिले हते हते घूमे नु सरे में। दिया बच्चा राइल गुरवा लागता की काटल बा, काथी करेलू ये बॉबी एरी तोहर बाटल बा, कथी करेलू ये बॉबी एरी तोहर बाटल बा रे। म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया डीजे विकास रीगा सीतामढ़ी। डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छाना। छन भर घर में न रहेलू सुध से, कहलू सुधर जाए में प्रेमी औध से बुध से। छन भर घर में न रहेलू सुध से, कहलू सुधर जाए में राइटर थारू बुध से। अनुराग मुकेश यानी साहिल के चाचल बा, कथी करेलू ये बॉबी एरी तोहर बाटल बा, कथी करेलू ये बॉबी एरी तोहर बाटल बा रे। biharmasti.in